दोस्तों अस्सलाम वालेकुम। हक मौजूद जी सिंध। उम्मीद तव्हीं सब खुश हूंदा। साथी पाण ॻाल्हायूं था जेका बारिश थी आहे सिंध में उन जेका सूरत हाल बीठी आहे हाणे सिंध जी उन ते था ॻाल्हायूं। मिसाल तौर असां कबर शहदादकोट ज़िले में रहां थो। असांजे ज़िले में हिकिड़ी नए वई आहे जंहिंखे चवंदा गाज नए। उहा नए सवनि ॻोठनि खे लोढ़े वई आहे। असां बराड़ी आहिनि उते कचा घर ठहंदा आहिनि मिटी मां, जंहिंखे सोली सिंधी में चइबो आहे ओडको घर, जेको मिटी जो ठहियलु हूंदो आहे। जन माण्हुनि जी 1,000 एकड़ ज़मीन उते जेका जेका सारियल फसल खां बिना बीठी उहा तबाह करे वियो। ॻोठ टही विया। उहे जेके मन छपरा कचा कोठा उहे हीअ गाज नए लोढ़े वई। उन खां पोइ हिते माल माण्हुनि जा लुड़ी विया। माण्हू तव्हां तस्वीरुनि में ॾिसंदो उहे लुड़ी विया। असांजे हुकूमतनि सिर्फ़ु हिकिड़ो भलो कमु कयो न। गाज नए में जेके तबाही थी जन माण्हुनि जी 150 ॻोठ था, जो की अख़बार में लिखियो आहे 150 खां 200 ॻोठ। असांजी हुकूमत जी ज़िम्मेवारी आहे त जेके माण्हू लुड़ी विया, जिन जे घरनि में पाणी बीठो वञी, उन्हनि माण्हुनि खे ॿेड़ियुनि ते कुल्हनि ते खणी सोशल मीडिया ते तस्वीरूं कढी खणी अचे सुकी ते छॾियूं, उथी चुरिया वाट। इहा असांजी हुकूमतनि जी ज़िम्मेवारी। माण्हुनि फाथलनि खे कढी आहे, सुकियुनि जॻहियुनि ते अचे रखियऊं। जेके हुननि जा घर लुड़ी विया, जेके हुननि जा बच्चा तबाह थिया, जिन जे बच्चनि जे खाइण जो जेको फसल बीठल हो उहो तबाह थियो। जन में माल जे छपरे में जेको मंझंदि टाक जो बग़ैर बिजली जे उन में वेही आराम कंदा, उहो ड्रहियो निटण उस ते पट ते। जंहिंजो घर हलियो वियो, जंहिंजो रोज़गार हलियो वियो, जंहिंजो रोज़गार हो ई फसल ते, उहो फसल तबाह थी वियो। जिथां माल चरंदो खाईंदो, जिथां खीर जो ढुक बचनि खे मिलंदो उहो तबाह थी वियो। घर विया, ॻोठ विया, सुकी ते पट ते हिन निटण उस में उहे माण्हू वेठा आहिनि। असांजी हुकूमतुनि मथां ज़िम्मेवारी आहे त उन्हनि फाथल माण्हुनि खे कढी सुकी वारी जॻह ते खणी अचो। दुनिया में बारिशूं पवंदियूं आहिनि। असां अॼु ॾींहं ताईं ॿुधंदा हुआसीं त वण जबल धरती साफ़ थींदी आहे, पाक थींदी आहे, धोपंदी आहे। तव्हांखे यकीन ॿुधायां थो, असांजे शहर में बारिश थी आहे, जेको बि गटरनि जो गंदो पाणी गुं वारो उहो सभु घरनि में माण्हुनि जे में बीठो आहे। जिते माण्हू वेठा आहिनि, जिते घुमनि था, जिते हुननि जो ॿार स्कूल था वञनि, जेके जेके तरीक़ा जहिड़नि तरीक़नि जी तव्हां ॻाल्हि करियो, उहे सभु जो सभु उन गटरनि जे पाणी में ॿुॾल आहिनि। 1100 खां 1700 हिकिड़ो दोस्त मूंखे अंग अखर दुरुस्त यादि न हूंदा आहिनि। 1700 खां 1100 जे लॻभॻि सिंध में यूसीज़ आहिनि। 175 जे लॻभॻि तालका आहिनि। डिस्ट्रिक्ट आहिनि 26 27 अलाए 29 डिवीज़न आहिनि। उन्हनि सभिनी जी लखनि ऐं अरबनि में बजट थी अचे। टाउन जी बजट करोड़ खां 5 करोड़ 2.5 करोड़ 3 करोड़ ताईं बजट हूंदी आहे हिक हिक टाउन जी। उन्हनि जे सफ़ाई जो इहो सूरत हाल आहे, जो गटरनि नालनि जो सभु पाणी माण्हुनि जे घरनि में ऐं दुकाननि में अंदरि बीठो आहे। इहा असांजे सफ़ाई जी सूरत हाल आहे। दुनिया चंड ते पहुती आहे। एटम रखंदड़ मुल्क आहियूं। असांजे घरनि में गटरनि जो पाणी बारिश खे 3 ॾींहं आया त 1 ॾींहुं बारिश हली। पर जेकॾहिं इहा सूरत हाल 6 ॾींहं हलिया त गारंटी सां चवां थो त असां वारे पट्टी वारा जेके बि ॻोठ शहर आहिनि हिकु बि न बचिया। असांजी हुकूमतूं वॾा नारा हणंदा, सोशल मीडिया ते निकिरी पिया आहियूं, पहुची वियासीं, कुझु न थींदो, तव्हांखे कुझु नुक़सानु कोन ॾींदासीं। कमु हिकु ई कंदा, माण्हुनि खे ॿुॾलनि खे पाणी मां ॿाहिरि कढी सुकी ते रखे गुम। हिननि मथां ज़िम्मेवारी इहा ई आहे। उहो दोस्त ॿुधाईंदा आहिनि त इंग्लैंड में कलाक 5-7 कलाकनि में लंडन में बारिश थींदी आहे। शर्त हिकु आहे त बारिश थिए, दुॿो थिए, तव्हांजो बूट या पैंट विञाइजे, ईअं न आहे। अहिड़ो ड्रेनेज जो सिस्टम दुरुस्त ठहियलु आहे। केॾी बि बारिश थिए, कलाक 2-3 में बारिश पाणी हो ई कोन, तव्हांजा कपिड़ा नंगल विञाइबा हुन गंदे पाणी में। असां वटि बि अहिड़ी सूरत हाल आहे। असांजा बि कपिड़ा न आहिनि विञाइबा। घर तबाह थी वेंदा आहिनि, रोज़गार तबाह थी वेंदो आहे, फसल तबाह थी वेंदा आहिनि, ज़िंदगी तबाह थी वेंदियूं आहिनि। बाक़ी असां एतिरो नुक़सानु न थींदो आहे जो असांजी पैंट ऐं बूट विञाइजे। चवण जो मतिलबु इहो आहे त जेतिरी बजट अचे थी असांजे ज़िलनि में DCs आहिनि, DCs जी केतिरियूं बजटूं आहिनि बीहंदियूं, उहे बजटूं वयूं। उहे टाउन जी जेके बजटूं, वॾी ॻाल्हि तव्हांखे गारंटी सां वॾो सच थो ॿुधायांव त असां जेके बि टाउन जा मुलाज़िम आहिनि, उते सफ़ाई कंदड़ वधि में वधि 5 7 10 15 50 वधि में वधि पढ़िया लिखियो को टाउन जा माण्हू हूंदा त उते 3 खनि हूंदा पढ़िया लिखिया जेके माण्हू हूंदा, जेके महिनत कंदा हूंदा, जेके मुलाज़िम उन टाउन जे शहरनि खे साफ़ करण लाइ। बाक़ी सभु MNS MPS वज़ीर, वॾा वॾेरा, नंढा वॾेरा, उन्हनि जा बॉडीगार्ड, उन्हनि जा चौकीदार, साफ़ी, इहे सभु उन्हनि टाउन मां पघारूं खणंदा आहिनि। ॿालनि जूं, सफ़ाई कंदड़नि जूं उहे पघारूं उन्हनि जे बॉडीगार्ड खणंदा आहिनि। उहे सभु पघारूं खणंदा आहिनि। सफ़ाइयूं शहरनि जी पोइ इहा सूरत हाल हूंदी न। उहा जेका करोड़ 2-2.5 करोड़ जी बजट हर हिकु टाउन जी न, उहो सभु जो सभु उहे विराए पैसो पती करे खाई वेंदा आहिनि।
अरबन रुपयनि में सिंध हुकूमत बजट ॾींदी आहे जेका माण्हुनि खे सफ़ाई जी सूरत हाल। तव्हां सोशल मीडिया खां बिना बि मीडिया हले थी न, तव्हां ॾिसो त कहिड़ी सूरत हाल हिन बारिश जे 1 ॾींहं खां 2 ॾींहंनि वारी सूरत हाल सॼी सिंध जी बीहारी आहे। बिजली जो अहिड़ो सिस्टम आहे, सॼी दुनिया में चवंदा केॾे बि वॾी बारिश थिए, दुबई, सऊदी, अमेरिका में, इन्हनि मुल्कनि में बिजली ज़ाहिर न हूंदी आहे। उहे सभु तारूं ज़मीन मां विछायल हूंदियूं आहिनि, केॾी बि बारिश थिए तव्हांजे घर जी लाइट न वेंदी। असां वटि 100 ऐं हज़ारनि में माण्हू बिजली मारिया आहिनि। बारिश थींदी आहे, उहे करंट जूं तारूं किरंदियूं आहिनि। मुंहिंजे अॻियां जंहिं जॻह ते हींअर वेठो वीडियो ठाहियां थो, उनजा मुंहिंजे साम्हूं 11,000 जी तार हमरा जे घर में अंदरि किरी। उहो इन करे जो 8 सालनि खां पोइ तारूं चेंज करणियूं हूंदियूं आहिनि। असां ॼावा आहियूं, उहे साॻियूं तारूं खंभनि में लॻियूं आहिनि। अलाए केतिरनि माण्हुनि जूं मींहूं मरी वियूं आहिनि, घरनि खे बाहियूं लॻियूं आहिनि, जानवर मरी विया आहिनि, माण्हू मरी विया आहिनि। उहा चेंज न थींदी। तोड़े जो उनजी बजट ईंदी आहे, तोड़े जो उनजा पैसा ईंदा आहिनि, सभु चटो। बारिश में माण्हू मरनि, बिजली जे करंटनि में माण्हू मरनि, जेकॾहिं मींहुं वसे त उन में माण्हू मरनि, नयूं लुड़ी अचनि माण्हू मरनि। हुकूमतूं असांजूं सिर्फ़ु इन ते कमु हूंदो जेको मूं पहिरीं ॿुधायो त माण्हू जेकॾहिं मरी वियो बिजली में त पोइ हुनजो लाश एम्बुलेंस में घर मोकिलींदा। जेकॾहिं बारिशूं आयूं, ॿोॾूं आयूं, तूफ़ान आया त माण्हुनि खे कढी सुकीअ ते रखंदा। इहा असांजी हुकूमतुनि जी ज़िम्मेवारी आहे। इहो ई उन्हनि मथां कमु आहे, इहो ई उन्हनि मथां फ़र्ज़ु आहे जेको निभाईंदा आहिनि, ख़ुशी सां निभाईंदा आहिनि। असांजे वज़ीर आला सिंध बारिश में निकिरी आयो, छटी हथ में, बाबा इंतिज़ामिया तहरुक में अचे वई आहे, मसइला हल थी वेंदा। तहरुक में तव्हां थियो छा? इहो ई थियो न, सोशल मीडिया ते आयो, तहरुक में अचे वई, माण्हू कढी ॿाहिरि रखियासीं सुकी ते। उन्हनि जा जेके घर लुड़िया, उनखे घर केरु ठाहे ॾींदो? उन्हनि जा जेके जानवर जंहिंजे मथां गुज़र सफ़र हो, जेके मरी विया, तबाह थिया, खिवणनि किरण में, ॿोॾियुनि में लुड़ी विया, उहे केरु ॾींदो? उनजो जेको 12 महीने जो रोज़गार फसल थियो, जेको फसल तबाह थियो, रोज़गार केरु ॾींदो? उनजा जेके बच्चा बुख ते वेठा, हाणे जेतिरो टाइम उहो बुख ते वेठा आहिनि, इहो केरु ॾींदो? इहा उनजी ज़िम्मेवारी न आहे। ज़िम्मेवारी उन्हनि जी आहे माण्हुनि खे सुकल जॻहुनि ते पहुचाइण। नाअहल हुकूमतूं आहिनि, नाअहल माण्हुनि जे हुकूमतूं ऐं मुल्क वर चढ़ियल आहे। जन क़ौम, वतन, धरती ऐं धरती जे माण्हुनि खे निधण को करे छॾियो आहे। हेतिरे क़िस्म जी जेका थोरी दुनिया में जंहिंमां माण्हू इंजॉय कंदा आहिनि, अहिड़े क़िस्म जी जेकॾहिं सूरत हाल असां वटि बीहे, ऐं तव्हांखे यकीन ॿुधायां थो माण्हुनि खे सिर जी लॻल हूंदी आहे। 1 ॾींहं जी बारिश में असांजे यूसीए शहर में 8 खां 9 माण्हुनि जा घर किरिया आहिनि। 25-30 घरनि में अंदरि उहो गटरनि जो पाणी बीठो आहे, जंहिंमें अंदरि उहो मासूम ॿारनि सुधा उन खटुनि ते वेठा आहिनि, अंदरि पाणी बीठो आहे। असांजी हुकूमतुनि जी ज़िम्मेवारी आहे, ज़िम्मेवारी आहे न इहा। गटर दुरुस्त न करे सघिया आहिनि। दुनिया जा माण्हू चंड ते पहुता आहिनि, मुंहं ने दड़ो 7000 साल दुनिया खां जॾहिं दुनिया जा माण्हू रेडियूं पाईंदा, उन्हनि गटर, नालियूं, खूह, ड्रेनेज सिस्टम दुरुस्त आहे। अॼु 2020 में असां रहूं था, असांजे घरनि में ड्रेनेज सिस्टम दुरुस्त न आहे। असांजे गटरनि खे, असांजे घिटनि में जो दुरुस्त सिस्टम न आहे। तोड़े जो असां एटम रखंदड़ मुल्क जा माण्हू आहियूं, उते रहूं था। असांजे धरती में सोन आहे, तेल आहे, गैस आहे, कोयलो आहे, अरबन रुपयनि जो ॿियो सामान आहे। ज़रखेज़ धरती आहे जिते चांवर, सारी, कणक, फ्रूट, बाग, लखनि में माण्हू कमु कंदा आहिनि। हज़ारे साथियूं, अलाए केतिरियूं सिंध सूबे में फैक्ट्रियूं आहिनि, पर सूरत हाल असांजी इहा जुड़ियल हूंदी। जो इहा सूरत हाल आहे जो हाणे तव्हां ॾिसंदो न सोशल मीडिया समेत सॼी दुनिया में रहंदड़, हिते टेक्नोलॉजी आहे, माण्हू सॼी दुनिया जा माण्हू गॾिजी विया आहिनि। अहिड़ी सूरत हाल बीठी आहे, माण्हुनि जा बच्चा हिन नयनि में लुड़ी आया आहिनि, जानवर लुड़ी आया आहिनि। इन्हनि जो हल, उन्हनि माण्हुनि जी सपोर्ट, उन्हनि माण्हुनि खे वराए घर ठहिराए ॾियणु, उन्हनि माण्हुनि जी मदद करण जी ज़रूरत आहे। हुकूमतनि ॿोड़नि, गूंगनि, हुकुमराननि जे कननि ताईं दान, मज़लूम, उन पोरियतनि माण्हुनि जे पहुचाइण जी साञा माण्हुनि खे ज़रूरत आहे। उन्हनि पोरियत माण्हुनि जे बदिरां बि दान करण जी ज़रूरत आहे, जंहिंजो घर लुड़ी वियो, बच्चा लुड़ी विया, रोज़गार लुड़ी वियो। इन्हनि माण्हुनि खे इहो सभु कुझु केरु ॾींदो? इहा हुकूमतुनि जी ज़िम्मेवारी हूंदी आहे। ज़िम्मेवारी पंहिंजी क़बूल कनि। जेतिरनि बि माण्हुनि जो जेको बि नुक़सानु थियो आहे, उहा हुकूमत अफोर्ड करे उन माण्हुनि खे उहे शयूं ॾे। हक़ मौजूद।